रखे में दोबारा खड़ा रखे में वही। तेज बोली हम मैया। तेज बोलवाई त ना माइकवा में अतई न तो ऐसे अबे ना करते। लाओ देखन मा, चलो लखन मा जल्दी दे। ले खानमा दोनों खा ले। हाँ खो आवाइयो पनिया लेके। नहीं हर्षु। हाँ पापा। ये तो रोटिया में घी ना लगल तोरा ना का घी अच्छा लगा हो? पापा लगता है घी अच्छा, लेकिन मम्मी देती ही नहीं है, देबू को खाली देती है। ए हो। हाँ एने सुना तो काउची ई छौड़ी के रोटिया में घिया काहे लगल है आ छौड़ा के अलगे से कटोरिया में जे घिया दे देलु है? तो बेटी जात घी खा है, तेरा घी कौची देती हल? काहे ओकर मुंह ना का है आ छौड़ा के बड़का मुंह काहे खाएला? बेटी जात घी ना खा है, बेटा घी खा है। आ एकरा देबे कौची? ई कितना दिन यहाँ रहती जे घी खाए तक, एकरा तो ऐसे दूसरे घर के जाए लगी है से ना। हाँ अगर ई सोच हवा ना त गंदा सोच हवा कि बेटा के भर कटोरी घी देबो बेटी के कुछो ना देबो, त तो तू एकरा कुछो हम लाबो खाएला त ना देबो तू एकरा। आई हसू काजू जू मामा देती है कि नहीं देती है? नहीं पापा नहीं देती है। हैं? काजू एकरा खा लगे कौची देबे त? काजू किशमिश से लावा हूं जे एकरे देबे खा लगे कि ओकरा देबे खा लगी? ओकरा हमरा भी जो रहे लगी उ सब दिन हमरा सेवा पानी सब करत, ई कौची करती? जे एकरा शादी बियाह होती चल जेतै। अगर ई सोच हवा ना त कहिनो काम ना देतो। तोरा काहे से काम ना देतै? बेटबे काम देतै, बेटिया ना काम देवे वाली है। पढ़ तो लिख तो नहीं चल देता तू सीधा। कभी कभी देखूं एता तू ना त बेटिए देखे तू, वो तो वृद्धाश्रम में पहुंचा देता तू अगर मन ना मन लोग लगलो त। हाँ तोरा कहे से वृद्धाश्रम में हमरा पहुंचा देते है ये है। अब बेटिया तो जाती त फिर ई सास ससुर के देखत कि हमरा देखत, हमरा कुछो ना देखते जे तू कह रहा है कि देख तो। अरे जा अपने कम से कम बेटी है तो सोच कम से कम बदला। सोच कौची तो बेटा बेटी बदली में अंतर कर रहा है। कपड़बो खरीदे जाली तब ना समझ में आवे थे कि बेटिया के सस्तावा खरीदवा देलती हमरा से, बेटवा के कि ना 3000 वाला पहनते ना सस्तावा ना खरीदेला कहिए। अब ये से महंगा महंगा पहना के एकरा इतना मन बढ़ा दिए ना कि का जानी कैसन औकात रहा बिया। हम तो वहूँ जाके वैसे ही करती कि हमरा ई चीज लादा, इतना पहने वाला लादा, इतना करे वाला। जब तक बाप के पास रहती है तब तक रानी जी से हम रखबे। तो रखा ना रानी नियत। हाँ। रानी नियत रखे लगी इनका के तो माना करी थे तो ओकरा बिना सुखले रोटियां दे देलन है। हाँ तो बड़ी लगी था तो ला के देहूं लगाहूं करहूं। हाँ तो ला के देबे करबे ना तो हमरो मत दिया खाएला, हमरो सुखले रोटी दी है। बेटवा इनकर खाली काम देता थी, बेटिया कुछो काम ना देता थी। अरे वही काम दे तो लास्ट में कंधवा दे तो ओहू चाहे तो अगर कहीं और कमाए चले गयो तो 4 दिन तक वो ना करता तू बेटवा। तोरा काहे से ना आती तू ई सब बोलबो ना कर हमारे बेटवा के बारे में, सुनला ना? ता कन्हा ना देते यो अथी ना करे, तू देख ली आंखिया पसार के हमारे बेटवे सब करते। हम कितना पूछ रही है देखी था ना कहाँ रह रही है मैया बाबूजी बुझू दीदी यही सब ना देखी था कि हमू जाके देख रही है नौकरी करे के फेरा में काम यहाँ पड़ा लिए तो इसी ओहू चल देता तू कहीं कहीं ना कहीं बेटिया तो देखे जा भाजगन बेटिए के तोरा बेटिए काम देतो लेकिन हमरा बेटवे काम देतो। हाँ तो हमनी के पता ना कौन सा सोच है पुराना जमाना के कि बेटा बेटी में वही अंतरे कर रहा है। कम से कम वही तो सोच बदला, बेटा बेटी एक के समान है, अलग नहीं दोनों। तो बेटा बेटी एक समान हो जते, कहिनो बेटवा नहीं है तो बेटिया हो जते ना, कहिनो ना होते। अच्छा देखबी समय आवे ना हम भी देख ले, जा आराम से घिया ला के एकरो देहो। हम ना ला के देबो, ला के देहूं होलाई। एक रोटी में मेरा खत्म होने वाला है। तो तर लग उतर लग उतर। हमको भी खिला दो। जुआ ओकरे में।